अणमें थोड़ो आपने नोखणो है नमक, जको आप घरे यूज करो के वो नमक नोखणो है। और थोड़ो सो आपरे अणमें नींबू रिसोणो है। अरे पोलो पोला हाथा हूँ अणने एक बार साफ करणो है। तो देखो बोरी विटोली री, हाँ, हमें मैं अने हुया हूँ बोरी ने हीवो रियो हूँ। तो देखो आपरे मटकी हैंग सलासल भरोणी री। हमें अने अवदोरे जको बोरी विटोलियोड़ी है, अने पाणी ढोळे ने हकरी परी भीनोवो। जोरदार ठाडू हुए। तो देखो, अरे, एक ही नी तो अतरो पाणी ठंडो वे जाए। राम राम भाइयों, तो आज मैं थोने गर्मी रो मौसम आयो रो, तो देखो मिट्टी रो घड़ो है, तो अणमें मूं थोने फ्रिज हूँ ज्यादा ठंडो पाणी करन बताऊं। तो आज मूं थोने पूरो वीडियो में बताऊं कि अने बढ़िया नवो घड़ो लावो, तो अने कीकर धोवणो है, अणमें कोई कोई नोखन धोवोला तो पाणी थोरे घणो ठाडो वेला। बीजी बात है कि अणमें तो थोने कपड़ो कीकर विटोलणो है, अगर वो सही तरीका हूँ थे विटोलोला तो थोरे फ्रिज हूँ भी पाणी ठाडो वेला। बीजी बात है, तो अणमें देखो पर जको कोरमा लागोड़ा है, अगर अने सही तरीका हूँ कोरमा नी आवे तो मटकी थोने काड़ी लावणी है, उण बारे में मूं थोने वीडियो में पूरो बताऊं, तो वीडियो पूरो जरूर देखजो। अने आ मटकी देखो, ओपर बूढ़िया वेता के, एवा बूढ़िया फ्रिज रो पाणी कोनी पीता नी, तो उणाने कोई बीमारी कोनी थी। लेकिन ओपे जको नाजुक औलाद आड़ी हुई हो के, ओपे फ्रिज रो पाणी पियो, ओपे अने मटकी रो पाणी पियो कोनी, जणो ओपर बीमारियों घणी आवे। लेकिन आ जो मटकी है, हूँ थोने अणमें आड़ो पाणी ठंडो करन बताऊं, जको थे फ्रिज ही पर पहुंचो रो। तो आज थोने पूरो वीडियो में देखवा ने मळी के फ्रिज हूँ ज्यादा पाणी ठंडो कीकर करो। और पहला आप वीडियो ने अभी से लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और कमेंट करन जरूर बताओ कि थे फ्रिज रो पाणी पियो कि मटकी रो पाणी पियो। तो आ देखो देसी मटकी है और आवाज भी कतरी मीठी आवे री देखो। तो आड़ी आवाज आवणी चाहिए, अगर मटकी लावो आड़ी आवाज नी आवेला तो थोरे मटकी पाणी लीकेज करन बढ़िया मटकी नी है, पाणी ठंडो नी वेला। आज मूं थोने मटकी और अन फ्रिज रो पाणी में फर्क बताऊं। वो फ्रिज रे में बीमारी रो घर है। देखो पाणी री बोतलो राखी है, लेकिन ये अपने नी पीणी चाहिए। अन गांव में कोई पिए ही कोनी, पण हमें उसी मोने कोनी, अन वो ज पाणी पिए। तो मूं थोने आज मटकी एक बढ़िया सी जोरदार तैयार करीन बताऊं, जको अन फ्रिज हूँ भी ज्यादा पाणी ठंडो करेला। तो आप अन वीडियो ने शुरू लगा नेक्स्ट तक पूरो जरूर देखजो। अन मैं थोने देखवा ने मळी मटकी फ्रिज हूँ ज्यादा ठंडो कीकर वे। नई मटकी लाए, इसको अच्छे से धोना जरूरी है। तो लेकिन धोवणो कीकर है वो मूं थोने बताऊं। अणमें थोने खाली आपने नी धोवणो है, डायरेक्ट पाणी लाइन में पाणी बाहर नी काढ़णो है। अणमें थोड़ो आपने नोखणो है नमक, जको आप घरे यूज करो के वो नमक नोखणो है, ताकि जको भी अणमें हेलका वे, मई मई हेलका वे के छेद वे के, इवे ढकी जुड़ा वे तो अपन दिखे कोनी है, पण मई मई हेल वे, जण मूं पाणी आर पार आवे ने पाणी ठंडो वे, इवे बंद मुड़े वे, तो उण वास्ते अपन ने अणमें नमक नोखणो है और थोड़ो सो आपरे अणमें नींबू रिसोणो है, ताकि अने मटकी री जको मिट्टी री वे ना आवे के एवा नी आवे और पाणी भी बहुत ही ज्यादा ठंडो वेला। तो मूं देखो अणमें नमक मैं नोखियो रो, हाँ, ये नींबू निसुड़ रियो, देखो रस मैं निसुड़ रियो। पछे अणमें मूं घालूं अणमें पाणी। तो देखो मैं नमक नोखियो रो, अब मैं पाणी घालू रियो हूँ। तो देखो बाल्टी में हूँ पाणी घालू रियो हूँ। और देखो मटकी रे में पाणी घालू रियो हूँ। अणमें मैं नींबू और नमक डालियो रो। तो हमें एक आरू आपरे में हाबू और जाली अणमें यूज नी करनी है, नीतर वे हेलका वळे परा रुकी जी तो वळे थे ध्यान भी करो। अणमें खाली नींबू और नमक घाले और आप थारे पोलो पोला हाथा हूँ अने एक बार साफ करनो है। तो वो देखो पाणी एकदम गंदो हुओ रो, देखो अणमें हैंग धूड़ आई री, मूं थने बताऊं, वो देखो पाणी काळो हुओ है। अन मूं आ जको भी अने हेलका रुकी जुड़ा है के इवे परा खाली पछे थोरो पाणी फ्रिज जाड़ो ठाडो वईला। तो हमारे एक हकरी भी धोवो। हाँ, कोई भी मटकी लो के उणमें वो ध्यान राखणो, ये देखो कोरमा वे के काला काला मसा जाड़ा वे के, ये ज्यादा जतरा वेला, अतरो पाणी ज्यादा ठंडो वेला। तो मटकी लावो जो अण बात री थोने ध्यान राखणो है। तो मूं एक हकरी भी धोवूं अणमें हाथ हूँ। तो हाथ घाले ने एक बढ़िया मूं धोई री। हमें मूं थोने बताऊं, देखो मैं धोई जो मूं गंदगी कतरी बारे निकले, वा मूं थोने बताऊं, देखो। ओ देखो पाणी, देखो काळो निकले रियो, कोरो में धूड़ आवे री है। अण मूं हमें एकदम देखो कचरो हैंग साफ हुओ परो। ओ देखो मूं हैंग कचरो साफ हो गयो, धूड़ हैंग बारे निकली री। हमें जको भी अण माथे मई मई हेल हता में, एवा में हेल हैंग खलिया रा। हमें अणमें पाणी आड़ो ठाडो वेला, जको फ्रिज में भी नी वेला। तो मूं थोने बताऊं, पी नी भी बताऊं के काड़ो ठाडो पाणी वे। हमें मैं दूजो काम करूं, जको अगर थे वो भी करोला, तो पाणी उणु भी ज्यादा ठंडो वेला। तो आप और हमें अपन दूजो काम, मैं ऊपर नंबर 2 माथे आवे रियो, अगर इयो भी ऊपर करनो हो तो हमें ऊपर मूं थोने बताऊं कि ऊपर बोरिया कीकर करता, देसी तरीको बताऊं। अरे घरे बोरी वेला, बोरी अगर अण माथे परो हिवो या कपड़ो भी वे, हेवो भी अगर अण माथे परो हीवो, तो जको भी अणमूं पाणी निकली बारे, हेवणूं आ बोरी भीनेला, और जको भी हवा आवेला, हवा ने ठंडी वेन टकरावेला, तो उणूं भी पाणी ठंडो वेला। तो मूं अण माथे में बोरी आ है ऊपर है, वो हुयो लीधो है, अण हुयो हूँ और अण डोरी हूँ बढ़िया एक आरू अच्छो हूँ परो हीवो, हीवीन पछे ने परी बानो मटकी सोणे आटी भरे, पछे ने 2 घंटा वास्ते परी राखो। तो मूं थाने हीवीन बताऊं मटकी, लास्ट लुक बताऊं के कार मटकी हीवो, मैं कीकर हीवो। तो मैंने हुयो हूँ परी हीवो, पछे मैं बानो पाणी और 2 घंटा बाद में मूं थाने पीन बताऊं के पाणी ठंडो केड़ो है। तो देखो बोरी विटोली री, हाँ, हमें मैं अने हुयो हूँ बोरी ने हीवो रियो हूँ। अने मटकी रे माथे आ देखो मटकी है के, अने मटकी ने माथे देखो आ हीवो रियो हूँ। ये देखो हुचड़ी हूँ मैं हीवो रियो हूँ। तो मैं हीवो, पछे ने हकरी परी भीनो अने बोरी ने भीनो वे, पछे परी भरो ऊपर मटकी, मटकी भरे, पछे मूं थाने 2 घंटा बाद में बताऊं मटकी में पाणी ठंडो केड़ो हुआ है। तो आप वीडियो ने शुरू लगा लास्ट तक पूरो पूरो जरूर देखजो। अन थोड़ी घणी थाने दया आई वे, अन मोरी आ मेहनत पसंद आई वे, तो वीडियो ने लाइक कर दो और चैनल ने भी सब्सक्राइब कर दो, क्योंकि आ होरो काम खुद ही है और मारवाड़े में ठाडो पाणी पीणो वे तो मटकी रा यो करनो ही पड़े, क्योंकि गांव में लाइटो रहे कोनी और फ्रिज रे भरोसे खोटी हुआ, तो ठंडो पाणी पीणो भाई, उण वास्ते मटकी ने अण तरीके हूँ मोने करनो पड़े। तो हमें आप भाई होचता हो हेर में अतरा मनक बीमार क्यों पड़े, गांव में बीमार कम क्यों पड़े? तो मैं फ्रिज रो पाणी तो पियो नी, थे पियो फ्रिज रो पाणी, मैं पियो मटकी रो पाणी, थे एसी में हुओ, मैं ठंडी छांव रे में नीमड़े रेटे हुओ। तो ओ गांव रे में हेर में फर्क है। जणो थे बीमार घणा पड़ो, मोदा घणा पड़ो। आज मैं तो अन्नो फ्रिज रो पाणी पियो, मोरा बाप दादा ने बूढ़ी एनो पीता आया। नी तो एवे बीमार पड़िया, नी मैं बीमार पड़ो। तो घरे भी बीमार नी पड़नो है, बीमारियों कैंसर दूर रहनो है, तो अण मटकी माथे शिफ्ट हुआ परा। आ मटकी जे जको थाने बीमारी हूँ बचावेला और थे भी बूढ़ी दवणी 100 साल जीवोला। तो ओ थाने मोरो काम दा आयो वे, थे भी अण बात रे में एग्री हो, तो वीडियो ने लाइक ठोक दो। तो अभी देखो रो भाई लोग, ऊपर मटकी बोरी हीवीन एकदम तैयार हुई री। और लास्ट में टाइम हाले रियो, देखो कतरी शानदार तैयार हुई है। देखो फिटिंग वगैरह कतरी शानदार हुई है। हमें वो जदी भी आ बोरी अणमूं पाणी बाहर आई, रिसी रिसी ने पाणी बाहर आई, बोरी भीनी, बोरी भीनी, हवा आई, हवा ने टकराई, टकराई ने हवा में जाई ठंडी, ठंडी हवा जाई तो में पाणी ऑटोमेटिक ठंडो हो जाई। अतरो तो हेंगोर दिमाग हाले, ठाडी हवा आई ने पाणी ऑटोमेटिक ठंडो हो जाए। तो आ देखो ऊपर मटकी एकदम हुई तैयार। आ देखो कतरी शानदार हुई है। तो मैंने हुइया ने ऊपरो करूँ कट, कट करे पछे धोवे एक वळे पाणी बाहर काढे, कपड़ो भिनोवे हो, बोरी भिनो दो, बोरी भिनाई ने सोणे ने परी मेलो ने भरे हाटी। पछे मूं थाने 2 घंटा बाद में बताऊं के में पाणी केड़ो ठरियो। तो देखो हमें ऊपर मटकी रे माथे सारणी राखी री, अन मूं टोका मूं हिसी हिसी मटकी ने भरू रियो हाटी, हाटी भरे ने पछे परी राखो ने मैं अने खुली हवा रे में राखणी ताकि पाणी ठंडो ज्यादा वेला। अगर थे कदी आड़ी जगह राखो जटे हवा ही नी आवे, पड़ीका पैक वे, तो पाणी बरोबर ठंडो नी वेला। हाँ, अगर थारे कदी धूड़ भिनोड़ी है, ओटे थे अगर राखोला, तो पाणी उणो भी ज्यादा ठंडो वेला, क्योंकि जटू पाणी नीसू अगर भिनोड़ी भिनोड़ी रही और नीसू ठंडक रहेला, तो पाणी ऑटोमेटिक ठंडो वे जाएला। तो हमें आ मटकी मूं भरू रियो हूँ, अन आ बोरी ने भी अच्छे से हागुड़ी भी भिनो हूँ, ताकि पाणी ठंडो होरो वे। तो देखो, ऊपर मटकी हैंग सलासल भरोणी री। हमें ने आव द्वारा जका बोरी बिटोली उड़ी है, अने पाणी ढोळे ने हकरी परी भिनोवो, ताकि मटकी ठाडी होरी वे। तो अने मूं हैंग वन भिनो रियो हागीड़ो, एकारू आ भिनोवणी है, पछे आ हकरी भीनते रहीन पाणी ठाडो वेतो रही। एकारू हकरी भिनोवो परी, पछे ने एक बढ़िया हवा रे में राखो। तो देखो, आ मटकी भरे लाई री, अन अटे आ बाल्टी रे माथे राखो रियो। देखो, आ बोरी विटोली उड़ी है और ओळ दोळे है खुलो पड़ियो है। हवा जियो ही आवेला अने बोरी ने टकरावेला और ठाडी वेन हवा में जाएला तो पाणी ऑटोमेटिक ठंडो वे जाएला। हमें माथे पर दो ढक और 2 घंटा बाद में मूं थाने पाणी पीन बताऊं के। तो भाई लोगों, ऊपर मटकी राखियो 2 घंटा हुआ रा। हमें मूं थाने पाणी पीन बताऊं के कतरो ठाडो हुआ है। तो भाई पाणी पिए रियो है और मूं भी पीन बताऊं पाणी कतरो ठाडो हुआ है। तो कोई वास्तव में कोई ठाडो हुआ है कि नी हुआ है? जोरदार ठाडो हुआ है। तो देखो, अरे, एक ही नी तो अतरो मन ठंडो वे जाइला। जोरदार पाणी ठाडो हुए। और थे भी फ्रिज ने आज ही गोली मारो और बाजार हूँ एक मटकी लावो री, पाणी जोरदार ठरे री होय। एकदम टेस्ट। खतरनाक। और मटकी रो पाणी रो टेस्ट भी बहुत ही बढ़िया आवे री होय और ऊपर बीमारियों जो बचावे। तो आज ही थे एक मटकी घरे लाओ और जियो मैं हीवी है, जियो थे हीवी।